आए। ओहो, माँ। के कही थी तेरे मन्नै? के कही थी तेरे मन्नै? हट, हट। न्यू कही थी ना? न्यू कही थी ना, बिटोड़ा ढकाइए। भाई रोई। माँ, गलती हो गई। वो सारे, सारे गोसे भीज गए वहाँ। ए बेटी, डट जा। बेशरम है। देख बावली, क्या खातर तन्नै? चुप! बेटी, के कसूर कर दिया तन्नै? कसूर है? काल रोई थी इस ताईं, माँ बिटोड़ा ढकाइए, बारिश का मौसम हो रहा है, गोसे भीज जाएंगे। क्या मारा लाऊंगी, ये फूकूंगी तन्नै काट काट कै आरे में। हे बेटी, या रोवे ना, जिस काम नै उसनै टाइम तै कर दिया करे। रोऊं नहीं, जो काम बताऊं। हाँ, बतावे ना, उसनै टाइम तै कर दिया कर बेटी, ना तो या न्यू रोएगी। रोणा तन्नै सै। बाबू, काम तो वो ए करूँ जो माँ कहवे है। बारिश की वजह तै धरा ढका करण लाग गई, ज्यादा लेट होगी। और माँ नै आके देखे, क्यूकर मारी है उपले की। रोऊं मैं कोन्या, रोएं ये। डट जा, लाग जाएगा धक्का, छोड़ दे ना, छोड़ दे, छोड़ दे, सारे चुग। हाँ, चुप हो गई। अगर ले बेटी। अरे ओ, बातां नै पीण लाग रहा, इन्हें कह नहीं सकता तू, हैं? मैं के कहूँ माँ, बूंदां में भी सांस कोनी, मैं तो जाण लाग रहा हूँ। तू तो जाण लाग रहा है, वा काम कोना करै के? ए बूझ तो ले, ना छोड़े इनके घरां। इब इसकै लटक ली तू। तू मेरा पत पत रहेगा के? अरे तो किसे नै किमे कहण देगा, कोना कहण दे तू। तो इतनी कहा करे के इसनै क्यों वार कराण लाग रही, जा लेण दे काम पे। वैसे कर ली स्टार्ट। तू स्टार्ट हो रही और क्या है ना, स्टार्ट होण दे तू। उठ। झाड़ू, झाड़ू उठा। हाँ, निकालूं। हाँ, करी ना इकट्ठा। बात सुन रे, कहता ही ना कह दे, अक कह्या ओड़ काम कर लेंगी, ना तो माँ की सूं, धरती में गाड़ दूंगी खड़ा खोद कै नै। कह दूंगा माँ, और तेरा आगे भी कहण लाग रहा हूँ मैं तो। बोलता है कोन्या? बोलण तो लाग रहा, ढीले होठां छोड़ के बेचारा, और बता के बोल रहा है? तू चुप हो जाएगा, हैं? क्यों लुगाई पछ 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 है? शर्म आवे तन्नै थोड़ी बहुत है? अरे लुगाई तो तू, और किसके पाछै हांडूं? तो फिर यो कोई टाइम नहीं है तेरा बीच में बोलण का। किस टाइम बोलना है फिर बता, 5 बजे बता दूंगी मैं। अच्छा। अच्छा। क्यों पट्टा चढ़वाण लाग रहा बाबू अपना भी? हाँ, और नाक ले रही हूँ मैं, खा जाएंगी सारां नै। जाऊं कि वा कित गई? फिर पाछै पड़ेगी क्या उसके? गई। कर लेण दे, एक आधा काम गई है करण नै, कर लेण दे। काम कोना करती, काम का रोणा हो रहा है। और तू कर। और तेरी माँ का लोग करे है, मैं करूँ हूँ। फिर तो ये सारा गोबर गोबर कर। अरे बूढ़ी लुगाई, टांगां तै चाल्या ना जांदा, उड़ै टच मच, टच मच करती गई बूंदां में, इन्हें शर्म आवे है? अगर ले भाई, तू तो पड़गी तेरा पटका, कुल्ली टूट जाएगी मेरी। अरे ठीक सै भागवान। मन्नै बेरा, जंगल के हाथ भी ना धो मेरे। अच्छा ठीक सै, जब तेरे किमे नहीं होना चाहिए, बस है, हम सड़ सड़ मर जाएंगे। भागवान तू ठीक ठाक रही रे। ला, मैं एक बारी गोबर नै सामर दूं, तू जाके भीतर जा, तेरा जो काम हो जाएगा बूंद बरसन का। हाँ, और? हाँ, शर्म ना आती और लोग ना, कद्दे अपनी बहू की मेर नहीं ले रहा। इतना बेकार आदमी मिल्या मेरा बाप नै, उतिया ना बेरा ना के देख के गया था। ये चश्मे पहले भी चढ़ रहे थे कि चढ़े हैं, राम जाणे। ये सींग खिंडा दी जाए रोए। ओ बीज मिटने, ये बुहार दी। अरे तो फिर गोबर नै सामरूं, सींखां नै चुगूं, झाड़ू नै संभालूं, तेरी सुणूं, करूं तो मैं करूं के? सांस ले ले। छोड़ दे तो सालू, कर लूंगी। कद कर लेगी, हैं? कर लूंगी तो। तू मन्नै नू बता, इस बुद्धि में किमे तेरा बड़ा है अक ना बढ़ता? कितनी बार समझाऊं एक बात? तन्नै मेरा खोपड़ा खाली कर दिया है। बस थोड़ी देर को टाइम दे दे, कर लूंगी, काम लाग गई। रोज टाइम मैं देऊं हूँ, दिमाग भी तो होना चाहिए ना घर का इंसान का, पर वो तो जमा ए कोन्या। अरे उल्टे जवाब न्यारे देवे है। हजार बार समझा रखी है, जो काम मैं बताऊं टेम पे करेगी जमा। मन्नै पसंद कोना ये चीज, लेट लतीफ वाली। ये तो घर को बोळो काम हो जा, झाड़ू पोछा मेरा तो नौकर ए बणना है फिर तन्नै। भाई ढंग तै बणा दे। हाँ, फिर दो चार घरां में और बात कर आऊं, उड़ै भी झाड़ू पोछा काढ जाइए। सालू, कोई बात नहीं, इतने छो में नहीं आया करे, धमका दी तन्नै बतेरी। तू भाई रोज का हो रहा है इसका, ठीक है, इससे यार कति मनसा की ढाल या बात बता रखी है मन्नै, काम जाओ भाड़ में, तेरा काम पढ़ना है, सिलेबस पूरा करना है, तू वो कर क्यों नहीं करती यार? ठीक कहण लाग रही सै, तेरे क्यों समझ में कोनी आंदी? इस भेजे में भूसा भरया पड़्या है के? ये अक्सर बाड़ ले इस भेजे में। मेरे में तो बा हो रही है, एकलो गंडक गुस्से का पत्तल चाटे, कितना काम करूं, पड्डू भी ऊपर ऊपर सारो काम हो जा। तो मन्ने एक बात बता नै, तन्ने घर के काम की इतनी चिंता क्यों है? कै जणे हैं करणिये? स्कूल में तो थोड़ा बहुत मैं कर लूंगी, माँ रही, दादी रही। फिर तड़के तड़के रामायण शुरू कर दी तन्ने। ओहो बाबू, थामने भी मेरी ही गलती लागे। एक बात बताओ, 8 घंटे मैं स्कूल में पढ़ा के आऊं बालकां ने, आंदे मन्ने या टेंशन देवे, न्यू तो मैं पागल नहीं हो जाऊंगी? या ए बात सोचण लाग रहा हूँ, इतनी एनर्जी ल्याओ कित से तू? तो इसने क्यों ना कहते तमी, अक टेम पे पढ़ा करे। घर में बतेरे काम हो जाए बेटा। मत कोना करवाने मन्ने काम। मेरे नाले सर पर ना बैठावे, ठीक कहण लाग रही सै। बात सुन ले मेरी। ए, पढ़ लिख के तेरे घणे हाथ खुल रहे सै। हमने को मास्टरनी बनाणी नै, ठीक सै अपणे घर का काम करे सै, वो ए बहुत सै। क्यां तै दादी, क्यों ना पढ़ाणी लिखाणी, क्यों मास्टरनी ना बनाणी? के बेरा सरकारी नौकरी लाग जागी, वारे न्यारे हैं फिर। तन्ने सारे का नासां में दम दे रख्या मास्टरनी बन के नै, हैं? तो उड़े के कर दी होगी? तो माँ सही कहवे है या, इसे की जिंदगी बन जाएगी। अर काम तो मैं करवाण लाग रही बेबे, पढ़दी क्यां तै कोन्या तू? इतना तो काम ए कोना म्हारे घर में, मैं करवा जाया करूंगी सवेरे, यही बात है। तो तरीका होया करे। कर दी किमे, पाणी का गिलास तो तू उड़ै छोड़ जा, बैठ दो रे। दादी, दादी, थारा टेम अलग था, इब टेम अलग है। आज का टेम में अनपढ़ बालक ने कोई ना पूछता। हाँ। तड़के तू ही गाल देती पाओगी। हाँ, गाल तो मन्ने अगले देंगे, जड़ै ब्याही जागी। ए सालू बेबे, कर लूंगी, ला दे दे। ले, कर लिया याद टेम। ये तरीका हो रहा समझाने का। तर, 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 तर दादी, जाएगी, टट्टी दुख भी जा। छोरी तै किमे ना कहा करे, तै तो सारी हाण ले जी राशन पानी लेके छोरी के ऊपर सर पर चढ़ जाए। भाई। तन्ने सुणन की आदत पड़ रही है के रोज की रोज कलेश करवा दे घर में। ठीक करण लग रही है माँ। पढ़ लिया कर जाके। अरे आगे ले। खेत को और बोलो काम हो जाए। खेत का तब कस्सी चलाओ खेत में जाके। किमे काम कोनी, जबान चलानी आवे सै बस। अपनी छोरी ना दिखती तने, 24 घंटे इसके पाछे लागी रहे, स्कूल के रूल चलान लाग रही है, कह नहीं सकती ने। या आड़ै हाथ ठाण लाग रही, काल नै सासरे भी हाथ ठावेगी सासरा आळ्यां पे, हैं, और फिर थारे ऊपर भी ठावेगी। माँ, तू आडे खूंटे क्यों रोप्या करे सै? हम तो न्यू सोचां, अच्छा या बहू पढ़ ले, दो आंकड़े, या अनपढ़ ठूंठ ल्या के छोड़ दी थमने। ठीक सै, कोई बात कोनी। छोरियां की इतनी लगाम काटनी अच्छी बात ना सै, सारी उम्र बुलाने कोनी उठेंगे। रहण दे माँ। इसी किमे बात कोनी दादी, तै तो जमा ए बावली हो जाए। ठीक सै, चलो अपने भीतर। तेरी बुआ ने जमा चोटी में बैठाए रख्या करती, मारती इतनी गाल बक्या। डट जा इब, कहानी के थी के बनान लाग रही सै, बोलण ते ना डटती। साले पाट गए भाई, न्यू कहा करें, पीहर में बेटी, गुद्दड़ लपेटी। ए माँ, तू भी हलेमी खींच लिया कर थोड़ी सी। मैं खींच राखी सै, को देखे जांदा नहीं मेरे पे कुत्ता खड़ा। सारे एक तै बढ़ के एक हो रहे सैं। रोवे क्यों भाभी, घणी लागी के? थमने तो बेरा ही है थारी माँ का, होळ्या कदे मारे भी है। चाहे इंसान के कित्ते लागो, आंख बंद करके न्यूए भो किमे भी फेंक दे है। जब तन्ने सारी बातां का बेरा है भाभी, तो तू पहला वो काम करया कर ना, जो इसा माँ चाहवे। थारी माँ तो न्यू चाहवे है देवर, सारी हाण कोल्हू के बैल की ज्यूं लागे रहवां, चाहे घर में काम हो और चाहे मत ना हो। एकला माणस पै तो ले इतना काम कोन्या हो भाभी, तन्ने बेरा है और हमने बेरा है इस बात का। माँ तो ना मानती, और जब मेर ले भी लिया हम, तो जो हाल तेरा होया है आज, वो हाल फिर म्हारा हो सै। ना, ना, थम कोई भी मत ना बोलियो। माँ जो करे है वो करण दो, कदी तो सुधरेगी। देखी जाएगी भाभी, सुधरेगी कि ना सुधरेगी। बाकी तेरे चोट मन्ने घणी ए लागे सै, चल तन्ने डॉक्टर के दिखा ल्याऊंगा मैं। ना, डॉक्टर के ले जाण की कोई जरूरत कोना, फेर गाल बकेगी। किमे करियो, दर्द आली गोली ला दियो, वाए बहुत है। किमे कोना भाभी, तेरे घणी लाग रही है यो हाथ पे, मन्ने तो लागे टूट टाट ना गया हो, एक्सरे करवा दूंगा इसका। टूट तो ना रहा, मांस पाट गया लागे। आज ही देखूं एक बार डॉक्टर के चाल तू, खामखा घर ना रहेगी, दोनी दिक्कत और हो जाऊंगी। फिर माँ? माँ ने छोड़ दे ना, माँ घर ने कोना, घर ना आवे उससे पहले डॉक्टर के जाके आ लेंगे अभी। काम सारा पड़ा है, मेरे तै काम कोनी हो रहा, जाके गोली ला दे, बस हो रहा है। कोई ना, तू डॉक्टर के चल आगे ना, मैं हाथ बटवा दूंगा तेरा काम में। चल आजा। कित जा हो रहा है? कित जा है? डॉक्टर के जाके आऊँ था माँ। क्या हो गया? माँ, तबीयत खराब है मेरी। बिजली पड़गी, टिक्कड़ तो अच्छे मापा है। तेरा खसम कोन्या आवे है, हैं? तू लाग री इसकी गेला जाण, दुनियादारी के कहेगी? तो माँ, थारा बेटा तो शाम नै आवेगा, इतना के फिर काम कुण करेगा? देवर ही तो है, लेके चला गया तो के बात होगी? और किमे काम कोन्या? इतने बिजली नहीं पड़ रही इस पे, समझ गया? बिजली तो रही रै माँ, अर भाभी झूठ क्यां तै बोलण लाग रही है? वो तड़के गोसे मारे हाथ देख, एक्सरे करवा के ल्याणा पड़ेगा, मांस पाट रह्या सै। के मना हो रह्या? हाँ। समझ गया? इन हाथां तै है ना गचड़ गचड़ खा माँ, बहुत। आटा कोनी गूंद्या जावैगा, सच में बहुत तेज दर्द है इसमें। फेर डॉक्टर के ले रह्या है? के कर देगा डॉक्टर? एक दर्द की गोली दे देगा, घरां पड़ी सै। चल, वो ले ले। और कोई जरूरत नहीं है। क्यां तै जरूरत कोन्या? न्यू जरूरत कोन्या। क्यां तै? मेरी बात सुन। ना सुनावे। या बात मैं तेरे तै कहूँ, माँ तमाशे ना करवावे। तमाशे तू कर रह्या है। देवर। मैं तो करूंगा। अरे दुनियादारी की एक गिनो तो शर्मा लो, कम से कम इज्जत का क्यों देवर। दुनिया, रुक जा भाभी, दुनिया तो पाछे कहेगी ना, अरे घर के कहण लाग रहे हैं, तू खुद अलम घड़न लाग रही, दुनिया का तो मुंह पड़ेगा माँ फिर। इसने तो कही हो कि ना कही हो, तन्ने जरूर कही है इस ताई। के? अब चल मैं दिखा के ल्याऊंगा। हाँ, कही सै, और अच्छा लेके जाऊंगा माँ, तेरा हो रहा दिमाग खराब, बुढ़ापा मन्ने तेरा दिमाग सटक लिया, दिमाग। मतलब तन्ने कती यो तो चल बेशरम सै, तू इससे भी बड्डी बेशरम है के? हैं? अरे लुगाई न्यू सोच्या करे, अक देवरां गेल्या, सुसरे गेल्या जांगी, तब मन्ने के कहेंगे लोग बाग। कती उतरगी के तेरी लोई? तो माँ कोई ना, ना, हेरा उरा ना ले। भाभी, बैठ स्कूटी पर, जाऊं मैं। ना, किते ना जाणा। क्यां तै कोन जाणा? कोई बात ना, थम दवाई ले आइयो, मैं क्यां तै कोन जाणा भाभी? गोली देऊंगी। लेके जाऊंगा। सौखी ना जाण कोन दे तू, इब मैं लेके जाऊं, मन्ने रोकण लागी है। के कह दिया मन्ने सौखी तई? के कह दिया? वो तले ना कबूतर की तरह नाड़ गड़ोए रहो है। रहण दे माँ, तू है ना एक और नो ले, मेरा दिमाग खराब ना कर, पहले दिमाग खराब हो रहा। खराब कर रहा है, ये तो मन्ने माहौल है ना, तूने खराब कर रखा है। जोड़ ना कट है। झाड़ बिना कट, बैठ के प्या दूंगी यार। ना, मैं ना जाऊं। दोगे तो मेरे तो प्या ही देगी तू। सबका प्याण जाणे सै, कोई तेरे प्याण कोन जाणदा बस। जा चली गई ना आज। बैठ। आ छोड़, आ छोड़। तू माँ। बेशरम। मैं देवर रहण दे, मैं घर में चली जाऊंगी। चल, चल, चल। मैं क्यों जुलूस निकालो, तुम के सोचे? मैं नहीं कहूँ। बैठे भाभी, तू बैठ ना। कोनी बड़्या जा मामा। तू बैठ भाभी, बैठ तू। आज है ना, बात सुन ले। हाँ, सुन। आज महाभारत कर दूंगी घर में, ले जीण नहीं दूंगी। तू कर ले, मातर पक्की ना बनावा। भाई। रे भाई खाणे, रे गुंडे, रे थारे तक इज्जत कोना रे। हे भगवान, किसे नै के कहूंगी ना, 70 देखेंगे आंती जांती नै, हैं? अक देवरां गेल्या गू खांती हांडै या रंडी, हर या ढांडी, या किसे के भी काबू की कोन्या। या मन्ने इसा लागे छोरे नै बखावेगी या। यो गेड़ा में देणा पड़ेगा मन्ने, हरामजादा। यो कोन डट रह्या, माणस खाणा कबीज। आज आ जाओ घरां, कहता आज तम नहीं रखा फिर मैं नहीं। जब नहीं चूल्हा में दे दूं तो मेरी सुसरी नै। मेरी बात सुन ल्यो, ए फोन नै छोड़ दो स्यात घड़ी। अरे के बात सै, बता दे ना। थाने थोड़ी बहुत भी न्यू कोन लागेगी कि सालू मेरे साथ ज्यादा गलत करण लाग रही है? गलत के करण लाग रही है? सही करण लाग रही है, तन्ने न्यू कोन दिखे? अरे पढ़ लेगी, लिख लेगी, आगे बाळकां नै भी तो पढ़ा लेगी, नौकरी ना लगेगी तो न्यू तो देख ले। देख राख्या सै, ये पहले सारी लुगाई अनपढ़ थी और उनके बाळक सरकारी नौकरी लाग रहे सैं, पर उट्टी के बजा रखे ना घर में। ए माँ, पहला का जमाना और था, इब का जमाना और सै। अरे भाई, जब घर के पढ़ा देंदे इसने, तो क्यां नै या बात आणी थी? जिब इनके घर क्यां नै ना पढ़ाई, तो तम के कलेक्टर लगाओगे बहू नै? ना थी अगले की गुंजाइश। तो माँ तेरे की भड़क हो रही सै? आए घर का धंधा करण लाग रही, सुथरा घर की इज्जत करण लाग रही, और के आग तै मीठे अंगार होया करें। अंगार तो 24 घंटे बाद सालू उगले जा है, पढ़ाणे को भी कोई तरीको होतो होगो। न्यू थप्पड़ मुक्का करणा ये के अच्छी बात थोड़ी है। बेरा है, तेरा समझ में कोनी आवे। थप्पड़ मुक्के तो अगली जिब करे सै। अरे तेरे ते एक चीज 100 बार बतावा, जिब तेरे वा पल्ला पड़े, रात दिहाण पल्ला पड़दी कोनी, जिब पिटे है तू। मेरी भाण की गलती ना, इसमें गलती है तेरी। स्याणा, अगर मारपीट भी पल्ले पड़ती नै, तो मैं मेरे बाप का घरां भी पढ़ के आ जाती। तो पढ़ रे, क्यों कोनी पढ़ी उड़े? अनपढ़ रह गई, अनपढ़ का जमाना है के यो? जमानो बदले कोनो हिसाब, सारा तौर तरीका बदल जाएगा। पाछे या ना कहो तू घणी हवा में आगी। आजकल की हवा तवा या ही है माँ, बाळक पढ़ लिख ले नै, तो आगे बेरा नौकरी मिल जावे उसनै और अपणे बाळकां नै पढ़ा लेवे, तन्नै बेरा 70 सुविधा हो उनकी। हाँ, बात तो तेरे आली स्याणी सै, तू घणी पढ़ रही सै ना, तन्नै आओ सै कोई आँख, हैं? और फिर यो घर ना चाल्या, और मैं कोन पढ़ रही तो यो घर कोन चाल्या। क्यों माँ, जिसी मेरे बाप की गुंजाइश थी उसी तो पढ़ाए राखी हूँ, और के मैं जमा ए गूठा छाप सूं। बहू की गेल ना दबावे, चैन पावेगी। ए माँ, महंगाई का जमाना तन्नै अच्छी ढाळे बेरा। घर के सारे आदमी कमाओगे ना जब पूरा पाटे सै, इतना ना पाटता। मन्नै भी बेरा सै इन बातां का, अक महंगाई का जमाना सै। पर भाई, जिस बाळक नै सै ना सारे कामां की सतबुद्धि और एक पढ़ाई ना आंदी हो तो उसनै दुखी ना करया करें। और या टींगरी, या टींगरी थारा छाती का पां लगावेगी। छाती का पां तो तन्नै लगा राखे सै, जो तू किसे की मानदी कोनी। अरे कितने जणे तेरे गैली पढ़ रहे हैं कि पढ़ लेगी तो, पढ़ लेगी तो आगे खातर अच्छा होगा। अरे किते बाहर भीतर का ज्ञान होगा, तन्नै गैली ले जाएगा तो न्यू तो हो जाएगी कि पढ़ी लिखी है। पहले अपनी दादी बुआ पढ़ी लिखी कोनी होया करती। अरे तो दादी बुआ कोन के? दादी बुआ का टाइम अलग था, यो टाइम अलग सै। अरे ईब जब बाळका का एडमिशन बढ़िया स्कूल में करावां तो माँ बाप पढ़े लिखे होणे चाहिए। तन्ने न्यू भी बेरा सै के नी, अनपढ़ गवार। तो तैं पढ़्या लिख्या हो ना, तैं करवा दियो। तो माँ अर बाप में एक चीज कोनी, मैं बाप बण सकूं हूँ, माँ कोनी बण सकूं, माँ तो तू ही रहगी। माँ तो वा सल्लू बणी सै साबत कुणबे की, शर्म तार के धर राखी सै तमने। उस छोरी के पाछे क्यां ती पड़ रही सै? थोड़ी देर पाछे ब्याह हो जाएगा, घर तै चली जाएगी, क्यों काम का? शायद सी कोन जावै, नाश करवा के जागी। अर एक और सुण ले छोरा, जब तक मैं जीऊँ सूं ना, 5 साल, 7 साल, 10 साल, 2 साल, इतने तो यो काम होण कोन दूँ। और पाछे चाहे गोबर खा लियो इस घर में। हद होगी भाई माँ, तू इतनी बड़ी हो रही, तन्ने बोलण की अकल कोना, गोबर खाण के रह गए के हम? और के सो तम, जानवर सो। जाए, जमा ए अकल कोनी, छोरी का तो जमा न्यू रड़कै, वा तो तेरै जणू आँख में कुणकै ए। छोरी होया करै छोरियां की ढाल, वो तो कप्तान बणा रख्या उरै। ए, डट जा ना माँ, घणी हाण हो ली है इब। म्हारा ना का तो कप्तान नहीं है भाई माँ, तेरा ना का होगा कि नहीं होगा, मन्ने कोई मतलब कोनी। और वो छोरी की मैं कहने की जरूरत ना सै, सही कर ला करी तू चाल, मारूंगी तेरे और पिंडियां पर लठ, आई सै छोरी आली। ये छोरी टीचर लाग रही है, ठीक तनख्वाह है। टीचर? मास्टरनी स्कूल में। फिर तो तनख्वाह चोखी होगी। हाँ, 60-70 हजार रुपये सै। ले, बता बेटा, वा बात सै, बहुआं की तनख्वाह तै हमने तो खैर करणा के सै। करणा क्यों ना? धणी बीर कमावां दोनों जणे मिलके, बढ़िया घर गृहस्थी चालै, करणा क्यों ना? अगली कमावै है तो, है कि नहीं भाई? और आजकल की तो रीत चाल रही है धणी बीर कमाण की। और बता। ना, सही कहे फिर तो भागवान। हाँ, तो और अरे, और कुण भाई के कुछ? भाई सै, वो ब्याह राख्या है, माँ, बाबू और दादी, और कोई ना। अच्छा। अले बेटा, चाय ले। बहुत बढ़िया रिश्ता है भाई। घणा बड्डा कुणबा ना है। हाँ, हाँ। अरे फिर बेटा, उनके कुणबे तै हमने के लेणा है? बस हमने तो बहू तै लेणा है, हैं? बहू आ जा, सुपात्र आ जा, छोरे का घर बसा दे। काम धाम भी आवै है, न्यू भी बात कोनी है कि नौकरी करै तो काम धाम ना आंदा, सवेरे करके जा है, आपकी भाभी गेली काम में हाथ बटवावै सै, और आगे करै सै। हाँ, भाई। काम में तो चाहिए, काम सारा आणा चाहिए ना। काम तो क्या है चाहिए, जब नौकरी करेगी तो घणा काम भी ना करवा सकते, जी तो उसका भी है भाई। हाँ, या घणा काम में बहुआं नै दुखी करया भी ना करै, शुरू तै एक बत्ती आच्छी रही है यार। अरे न, रुपया प्रति तो इतनी बावली होई रही, स्कूल में पढ़ा के आवैगी, फिर आके ट्यूशन पढ़ाण लाग जा है। रात नै 10-10 बजे ती ऑनलाइन क्लास पढ़ाई जा है। अच्छा रे, फिर तो घणी कमेरी है। पर एक बात बता दूं बेटा, मेरा छोरा भी कति लाखां में हीरा है, समझ गया? क्याहें का तो ऐब नहीं, कोई बैल नहीं, कोई छोरी छपोरी का चक्कर नहीं। कदे न्यू सोचै ना अक भाई, न्यू ऐरा गैरा होगा। कत्ती जम्मा रकाने का छोरा है, जोट एक नंबर की बणैगी, तन्ने या भी बता दूं। जी, इन बातां का तो मन्ने बेरा है। वो धर्मपाल कोनी ताऊ? हाँ। उन्ने बता दी थी मेरे ती सारी बात है। अक न्यू न्यू टाबर सै, जब तो मैं आड़ै आया हूँ। धर्मपाल है, धर्मपाल तो बेटा कति म्हारे घर के सा आदमी है। हमने तो बोलण की जरूरत तो कोना, उसने बता दी होगी कितना शरीफ मैं हूँ, कितनी शरीफ या है, सारी बता दी होगी उसने तो। धर्मपाल भी सारी बात बता दे है। पर एक बात बताऊं बेटा, मेरे बेटे ने भी फार्म भर राखे हैं, और है ना, कत्ती पक्का लागेगा, जम्मा गारंटी तै। और फिर लाग्या पाछे तो तन्ने बेरा है, अक के कुछ करणा होया करै, लेणा देणा। मैं सारी समझ गया, मन्ने रिश्ते कराए हैं। अच्छा। अरे या तो बढ़िया बात और सै, अगली भी लाग रही, छोरा भी लाग जा। और बस संस्कार हो, बाकी लेणा देणा भगवान की दया तै म्हारै मौज सै। ना, रुक जा ना एक बार। न्यू बेटा, देख, इब सरकारी बाळक नै ब्याहवां हां, तो अड़ोसी पड़ोसी घणे इसे हो हैं, ये कती डूब गए तम तै, किसा रिश्ता लिया छोरे का, छोरे में के कोई ऐब था, छोरा सरकारी नौकरी लाग रहा, तो न्यू है लोगां के मुंह बंद हो जांगे और हमने क्या है का, हमने तो बड्डी तो बस, बस सही कहे, हाँ। बस शराफत। माड़ा दिख जा कि हाँ भाई, यो इतना दे दिया, उनने तो इतना दे दिया। चिंता ना कर ताई। हाँ। तू मेरी ओड़ तै नौ हाथ की सोड़ में सो। बस। जब दो गाड्डी भर के सामान नहीं आया, तो मन्ने भी के बिचौला कह दे। हाँ ना, अरे गाड्डी गुड्डी की कोई दिक्कत ना है, बाइक दे देंगे ना, वा भी ठीक सै, नहीं हुआ छोरा क्या अपना था, बाइक दे देंगे। अच्छा, फार्म भर रखा, सरकारी नौकरी लगेगा, ठाड मोर कहूंगा, गाड्डी दे भाई, छोरा लाग रहा है। ठीक बात है। इसा सुथरा छोरा और सरकारी नौकरी लागोड़ा कड़ै कड़ै मिले। बेटा, तू तो कति जमा म्हारे कन्ने बोल। सही बात। तो भले आदमी कड़ै कड़ै मिलै हैं। ना, सही बात। भले आदमी, थारी मेर ना लूंगा तो किसकी लूंगा? अरे बेटा, शराफत की मिसाइल सै तेरी ताई। बोल। मैं मिसाइल। हाँ। कोई ना। अच्छा, तो मैं चालूं? हाँ बेटा, ठीक सै। जवाब नहीं, कति न्यू कह दिए, अब थारी छोरी कति स्वर्ग में जाएगी। हाँ, ठीक है, कोई बात कोनी। ठीक सै बेटा। क्या करा ना, स्वर्ग तै सुंदर घर। हाँ। हाँ। बता, देखिए कितनी अच्छी सै तू, जितनी चाली मेरी। भोंकणा जरूरी था? ओ, के होगा? अक म्हारा सब क्यां का तोड़ा। ठीक है, लागी रही है सारे दिन। और के काम सै? या बेल चढ़ जाएगी इसके ऊपर कै, लाग जाएगी कोई। फिर इन्हें बांध दे रस्सी रुस्सी ते। बांधण लाग रही तो। हाँ। रोटी खा ले आज। ए बेटा, रोटी तो खा लिए। इब नू कर, थोड़े दिन की छुट्टी ले ले। के बात, मेरी दादी बीमार बुमार होगी के? देख, क्यूकर आडी बोलै सै या छोरी। सूझू, मैं तो थोड़े दिन की छुट्टी, माँ के पास कदी ना पाछे जाणा हो। तन्नै छोड़ देगी गेर कै आडी वा, आगी तो। भीत दबा ली, तन्नै सुणावैगी, तेरे में रतन की, देखिए तू। उसकै आगै ना बोल दिए। आए, आगी के मैडम? हाँ दादी, आगी। तो भी चोखा। क्यों, आणी थी मैं। इब्बे चढ़ा दी ना या, जो मैं बात कहूँ था वो कौन सुनेगा? हाँ, सुणा ले भाई। सॉरी, रिश्ता कर दिया तेरा। रिश्ता कर दिया? हाँ। मैं कहूँ थी। क्यां तै कहवै थी? पक्का तन्नै सलाह दी दादी, तन्नै मैं अच्छी ढाळ जाणू तू कितनी भली है। अरे एक बात बता ना बाबू, तू तो उन बरगा कोना था, तू कद तै हो गया, तन्नै दाऊ बेरा है, मेरे के सपने हैं ये। अरे तो मन्नै ना जॉब मिली है, प्रमोशन मिलेगा, कितनी चीज करनी है मन्नै, मन्नै कोना करणा है ब्याह। और दादी मैं बता रही हूँ, मैं तेरे दिन कर दूंगी मेरे ब्याह तै पहले। फिर सब बीच में कूदा कर मेरे मामले के। ए, सपने तो ब्याह पाछै ही पूरे हो जाएंगे। सेविंग करनी है इबे मन्नै, मन्नै कोना करणा ब्याह भी इबे। टटवा जीभ गिरती होता या किसे की सुण तो ले। देख ले पढ़ाई को माँ, यो नतीजो है ने। तू चुप हो जा, तेरे पे तो पढ़ाई पूरी हो नहीं रही है। ब्याह पाछे देख या हर लसड़, उसी मैं हो जाऊंगी लसड़। फिर कितनी बोल रहा सै? दादी, तेरे मुंह में बैठ के तो मैं कदे बोली ही कोन्या, ना तो आर पार जाऊं और तेरा तो जबाड़ा भी नहीं अड़ता किते। बोल ली, बहुत बढ़िया एक्टिंग करी भाई। एक बार ताली बजा दो सारे घर के, इतनी सोहनी एक्टिंग करी है देख, और टीचर होंदे सरांदे। एक बात बताऊं बेबे, गुल्लू आ लिया घर नै, और सारी बात हो ली। जो एक्टिंग करै नी, तेरी धरी की धरी रहेगी। मैंने ब्याह कोनी करणा, मेरे न्यू सपने अर वे सपने टाले कर दे। अच्छा, गुल्लू आया था के? हाँ, मजाक कर दी मैं तो। अच्छा, ये वो की बोलती बंदे? तो अपने घर के साथ मजाक भी ना कर सकती के बाबू मैं? अच्छा, बात बड़ी लको ले सै तू, हैं? तू के सोची हमनै बेरा ना पाटै? ओ भाई, के बात लको ली मन्नै? या ए बात लको ली गुल्लू आली, जो थारे बीच चाल रही थी। अरे कम से कम तेरे भाई नै तो बता दे। अरे बापू नै अर माँ नै नहीं बतावै थी तो। अरे के तेरी भाभी आगे जिक्रा कर ले और थम 24 घंटे इकट्ठी रहो। छेतणा ही ओसाण कोनी मिला, पढ़ा के जागी है मन्नै। हाँ। सेविंग करूंगी, मैं करूंगी। राम सै टींगरी नै। हैं? अरे बस इब थम क्यों तेरी दादी नै ए भाई माँ, एक शर्त है, सारा दिन पेंडा को छोड़ ए भाई माँ, मेरा एक शर्त है, मेरा ब्याह कर दियो, राजी राजी कर लूंगी, पर कलागत खा के जाऊंगी। ए, नू ना कह के तेरे ब्याह वाले दिन मरूंगी, काज भी कर दियो उस दिन। बताइए, काम बहुआं के होया करै के? मिस्त्रियां के काम तो बहुआं कन्नै करवाण लाग रही है। जा आडी टेढ़ी लाग गई तो भी हमनै ही सुणनी, और सही ना लागी तो भी। देख, आड़ लाग रही है। तो और के करूं, ऑर्डर दे दिया महारानी नै, करणा तो पड़ेगा। प्रेम कौर, कुआं घरां भी रुक लिया कर, सारे ढूंढ में रुक्के मार लिए, ऊपर मैं देख्या, डांगर आला मैं देख्या, आड़ लागण लाग रही नीटा में भट्ठम भट्ठा होण। फिर थमनै कौन सा काम था मेरे तै जो ढूंढण लाग रही थी? अच्छा, इब काम आदमी जब बैठो है यार, वो शक्ल दिख जाए, उस समय रहा हो जाऊं मैं तो। मेरी बात सुणो, गुल्लू का रिश्ता क्यों करवाण लाग रहे हो थम? मेरी कम बिरान माटी हो रही है, जो दूसरे नै ल्याके उसकी भी करवाणा चाहो हो। ले बता, बोली हो रही है। अरे तन्नै तो मदद मिलेगी, एक तो दो भली हो जाएगी, काम धाम तेरा बंटवावेगी। रही माँ की बात, माँ नै मैं के समझाऊं भाई, बेरा अच्छा है उसके दिमाग का, ना किसी की सुण कै राजी, मुंह माई बकै, मुंह माई कहेगी, तेरा तो दुख बंटवाण वाली आ जाएगी। रही उसके रिश्ते की बात गुल्लू कहेगी, तो बराबर का हो रहा है। आज ना तो कद करवावांगे, बूढ़ा हो लेगा जब। हाँ तो के करवाणा जरूरी है? इस घर में आण तै बढ़िया तो कुआरा रह जाएगा तो सही है। पागल हो लेगे यार तू, किसी बावली बात कर दे। मैं बावली बात कोन्या करती, मैं सही कहूँ हूँ। कोई बिरानी जाई आओगी, उसकी बेचारी की बिरान माटी होगी, जिंदगी बर्बाद होगी, उसतै बढ़िया तो नू है, अपणा घरां रह जा तो ठीक सै। कुछ नहीं यार, के बिरान माटी होगी, ढूंढ बसवा कै राजी ना के छोरे का तू? मैं राजी ना हूँ, मेरा बस रहा है। क्यां सुख तै रोटी भी ना खाण देवै, क्यां तै खुद तो निकल जाए तड़के ही तड़क, मैं आड़े पीसे जाओ, सारे दिन गाल खाए जाओ, पिटे जाओ। तो फिर के चाहवै है? छोड़ दे नौकरी, वो छोड़े पाछे फिर कति बिरान माटी होगी। फिर भी कोनी बोला तू, तेरे आगे पिटे जब भी कोनी बोलता तू। बात इसी है, मैं अपणा घरां जाऊंगी, मेरे तै कोनी रहा जा, बतेरे दिन बर्दाश्त कर ली है। यानी इसी बावली बात ना करै। फिर न्यू कर बे, मेरा बैग भी पैक कर ले, तेरी गेल्या चाल पड़ूंगा मैं। जे या ए बात होवे ना, तो तू ए ले आ जाओ, मन्ने घरां जाण की भी जरूरत ना पड़े। कित ले जाऊं यार, 15,000 रुपया नौकरी में के काम चल रहा है? घर का खर्चा चलना औखा हो जाए, अपना दोनों का खर्चा चल रहा है, बता दे। तो मैं के करूं? इब तक तो काम की कहा करती, गाल बक्या करती, मारा करती, पर इब सीधी इज्जत पै आंगली ठावे है, नाम जोड़े है, कदे किसे गैल है, कदे किसे गैल है। मन्ने तो शर्म भी आवे बताती आणी। या तो गलत बात सै, पर के करूं, बूढ़ी लुगाई हो रही है। जब मन्ने उसती किमे कह दिया तो मेरे और दड़ाक मारेगी। और सारा टाइम एक सा ना होया करता स्याणी, कट जाएगा। डोखर बैरी तो मारे मरया करें। बरत ले यार थोड़ा ढील ही, तू बंदी हो लिया कर, वा छोह में आवे तो बोलण की टाल कर दे, और के करे। और काम बताओ, उस तै पहले ही काम कर देगी, यो तो मन्ने काम कर दिया। मन्ने बेरा था, उल्टी सीधी बात करेगा और मन्ने मना लेगा। माँ की मेर लेणी है तन्ने हमेशा, मेरी मेर में कदे ना बोलना। ले, मेर कुण सी ले ली यार, जाम दिया और जोड़ कर दिए, सोचनी तो पड़ेगी। और बाकी रही मेर की बात, तो मेर तो मैं तेरी ए लेऊं हूँ, तेरे बिना के दिखे ढूंढूं मन्ने। पागल ना बनाओ, ईंट धरवा दे, कुकर धरी जावेंगी ये। मैं जचा दूंगा, तू उड़े बैठ जा, मैं बैठे बैठे तन्ने देखे जाऊंगा, काम ना करे, बस माँ आवे जब जचा लिए। ईंट मेरे पर नहीं खाई जाई ना, कित तू मारेगी, आड़े पतरा कर देगी मन्ने भी। जचा ले तो फिर ले। अरे बड़ी भूंडी लुगाई, देख के कंधे बैठ गई। तन्ने तो कही है। तो फिर जचाण लाग रहा, नाटे थोड़ी हूँ मैं। थक रही हूँ मैं, ऊपर ते हाथ सारे तोड़ राखे हैं, एक भी सीधा ना छोड़ राख्या। या लाइन भी सीधी जचाण की कही होगी, आडी बागी होण दे, बकल ना तारेगी। ले पकड़ी एक बार। ए, थोड़ी सी न्यू बेटी साइड में। क्या हो गया माँ, कित जा है? ये बात, कोई और भी आणा था के? आणा तो था बाबू। आए? आणा था। अरे छोरा। हाँ। वा गाड़ी कोनी आई? हाँ, देखा बाबू, मेन चीज तो आई है ना, हमा की जो आणी थी। वो न्यू कहते ना, दो गाड़ी भेजांगे। क्या खातर है? हाँ? क्या खातर भेजेंगे दो गाड़ी? ना, वो न्यू कह गया था। रहने दे, रहने दे इस टिक्के ने। कर दिया तने टिक्का शुरू मारते ही। क्यों? भूखी बैठी थी आज तक, हैं? अक न्यू बाट देखे थी छोटी बहू आओगी जब तेरा पेट भरेगा। तू बेटी गाल में खड़ी हो। खुद तो बड्डा आला सा मुंह ना पाड़या करे, ठीक सै? हाँ, मैं तो टिक्का लाग रही है। घणा तो नबाव सै। अपनी कमाई ते पेट भरेगा और उसे तो भरना सीख। तू नौकरी लाग रही, नाम खा ले भाई। फिर तन्ने लगवाई थी, अक तन्ने मेरी पढ़ाई का खर्चा दिया था? ना। 10 का भी देने की टिफिन पैक करके दिया करती मेरा। ले, टिक्का लगवा। कह दी नाइट। ये सूंड न्यारे मनावे, किस नाम के? मन में तेरा मैल भरया है, मनावे तो सूंड है। मेरी बात सुन माँ। कसूणी। जै कदे तू न्यू सोचदी हो, अक भाभी की ढाल या तेरी सारी बात मानेगी, तो यो तेरा बहम सै, दिमाग में तै काट दिए इसने। और मेरी बात सुन ले, जै तड़के तन्ने न्यू कह दी तेरी माँ रांड ने न्यू कोन करा, तेरा बाप ने न्यू कोन दिया, मैं जी तै मार दूंगी, मैं कल कट जाऊंगी। मैं तने कहूँ थी बेटी। पर हट, क्या की बेटी? के बात है? घणी जुबान लिकड़ रही है के? हैं? मान मर्यादा किमे ना जानती के तू? गेट में खड़ी है, जा चुप सूं। कदे और किमे समझ रही हो, काट दूंगी। तू काट अपने दिन, मन्ने काटना तो तू रहण दे। और के कहती, मेरे में मान मर्यादा कोन्या। अरे बेशरम आगे मान मर्यादा ना चाल्या करे। न्यू कहा करे, नंगा गेल तो नंगा होना पड़या करे, जब खेल रचेगा। फिर तने बेशरम पणाई देखी है ना मेरी, घणा कुछ देखना हो ना, दिखा के देख ले। घणा कुछ पूछना हो तो दे खड़ी, इस तै पूछ लिए। मेरे गेल करे ना, करे। लाट साहब तन्ने दिखाऊंगी। माँ, चल। ठीक है। चल ले कड़े ने। बताऊं के? बताऊं के ले कड़े? समझ में ना आती के, एक बार बता उड़ी। अच्छा। ओए फिरे है जमाए खानाबदोश सौदा, या लंगवाड़पंती बाहर जाके करे, अखाड़े में उतरने की जरूरत कोई ना तेरी। चल सेना, फालतू बकवास। आजा माँ। खड़ी हो। अरे ठहरे, तेरी माँ ने। आज पहली बार मैंने तेरी माँ गिरी हुई देखी रे। चुप, जुबान का ताला ला ले। मेरी बराबरी करेगी या? हाँ, हिम्मत है उसकी। हाँ। ये तो मन्ने बेरा ना था अक या इस त्योर तारी है। ले, शेर और सवा शेर कट्ठे टकरावेंगे और तू तमाशा देख। डोगा ठा। आ ले। डोगा लेके चलेगी। लुटिया ठा। लुटिया डूब गई। बेबे, वो तो तू बहुत सुथरी है और अच्छी भी है, पर तन्ने आज जो करया है ना, बहुत गलत करया है। तन्ने इन सारी चीजां का अंजाम भुगतना पड़ेगा। क्यों? तेरी गैल भी वो ही होगा जो मेरी गैल हुआ है। तो के होगा? तू एक बात बता, ना ही तो मैंने कोई गलत काम करया। अगर मन्ने है ना कोई उल्टा बोलेगा ना, तो मेरी तो आदत है उस्से की भाषा लपेट के उसका मुंह पे दे के मारा करूं मैं। नू मत ना करया कर, इब जो गलती होगी ना, इसकी तो तू माफी मांग लिए, और आगे तो अपने हिसाब तै रहिए, ना घर तै बाहर कर देगी। क्यों? क्यों माफी मांग ल्यूं? वा इस घर में ब्याही आ री तो मैं भी इस घर में ब्याही आ री हूँ। वा कौन हो मन्नै घर तै बाहर करण आली? सासू, सासू है अपनी। सासू ही होगी, हाड मांस हैं उसके, जो म्हारे भी हैं, वो ही शरीर होगा। कोई फौलादी तो है कोन्या वा, अक लोह की बन रही है। देख बेबे, तू पढ़ी लिखी है, समझदार है, तू मान्ने तो तेरी मर्जी, ना मान्ने तो तेरी मर्जी। मैं तो तन्नै नू समझाऊं हूँ, हळवी बोल्या कर, ना तो तेरा घर उजड़ जाएगा। या कौन सी बात हुई? एक बात बता, घर बसाणा नै धणी बीर का हाथ में होवे, सासू का हाथ में ना होता। अर अगर वा उल्टी बोलेगी तो उल्टी सुणेगी। तू ना बोल रही, तेरा डर बोल रहा है यो। जब तक तमन्ना इस डर नै अपने भीतर तै तू नहीं काढेगी ना, इतना घर तो तेरा ना बस सकता। अपनी हालत तो देख, इसने किसी कर राखी है तेरी हालत। क्यों भाई, मानू हूँ अक म्हारे घर के बचपन तै हमने या चीज सिखावे हैं अक बेटी सासरे जाकर सबकी इज्जत करनी चाहिए, सबका मान सम्मान करना चाहिए, पर नू ना सिखाते अक थारे गेली कोई गलत करे तो भी उसका है ना सामना ना करियो। गलत का तो हमेशा सामना करना चाहिए ताकि वो उड़ै दबे, उसनै बढ़ोतरी ना मिले। बेबे, बात तो तू सही कहवै है, पर मैं उल्टी सुल्टी किमे ना बोलूं, तेरी गैल हूँ मैं, तू संभाल लिए सब किमे। तमन्ना, देख, जीण का अधिकार नै सब नै होवै है। अर मेरा तो यो ही मानना है, अक बड्डा का यो फर्ज होवै, वो छोटे गलती करें तो उन्हें समझावें, घर नै बढ़िया ढाळ चलावें। अर अगर वह म्हारे गेली गलत करण लाग जावेंगे, तो हम क्यों बर्दाश्त करांगे? अर कै दिन बर्दाश्त करांगे? नू तो है ना बेबे, 6 महीना खातर आ रहे हाँ, साल खातर आ रहे हाँ, इब तो इस घर में जिंदगी बिताणी है, तो यो घर तो अपने हिसाब तै चलाणा पड़ेगा। एक बात और भी है, मेरा ना बोलण का रीजन यो भी है, देवर तो तेरी मेर ले ले है, तेरी ओड़ ही बोले है, और वो तो कदे कदे मेरी भी मेर ले लिया करता। वो मेर मेरी ना लेता, मेरा तो उसनै शुरू तै बेरा है अक मैं इस ढब में हूँ। ये अपनी सासू बरगी, एक मेरी दादी मैं भी पीछे छोड़ के आ रही हूँ। पर बात बेरा के है, उसनै सब तै घणी दया तेरे पे आया करे, बताया करता मन्नै, अक क्यूकर मारया करती तेरे। चिंता ना करे इब तू, ठीक सै? बुरा करणिए गेल बुरा अपना आप हो जाया करे। बस नू कहा करे, अक टेम घड़ी हो, वो कद आवे, उस पे होया करे। इब रुक्का भी आण आला है, काम पड़्या सारा, खड़ी हो लो। कर लेगी, इतनी दिक्कत है, जबान चालै हाथ नहीं चालदे। देख चौधरण, सौ बातां की एक बात, हम आगे ना पाछे। हमने छोरी ब्याह दी थी, इब तमने करणा है जो काम करणा है। हाँ, हम मौसी, बात सीधी या सै, चाहे वा थमने मारो अर चाहे थम उसने मारो, हमने कोई मतलब कोनी। ब्याह या पाछे छोरी हो जा अगले घर की, इब थारी इज्जत सै, थमने संभालनी सै। बता दी सै, बात सै खत्म। अर म्हारे धोरै आगे तै हट के फोन ना कर दियो, राजी खुशी करो फोन, आओ जाओ म्हारे घर नै। जै इस तरह की बात खातर फोन करया तो अच्छी बात नहीं रहेगी मौसी, ठीक सै? अर काट दियो, हमने कोई जरूरत कोनी इसी रिश्तेदारी की। बंद कर इस फोन नै, कर लियो अपना काम, आप सुलट लेगी वा। बस, ये बात करनी थी बाबू, तेरे पे कही कोन जा। तन्ने कह दी ना, बस। आगा ने मर ले। तन्ने घणा छड़दम तार दिया। छड़दम तारया है। तू मन्ने नू बता, तू मन्ने नू बता, मेरे बाबू तै फोन करके के कह थी? के तो घर में या रहेगी के मैं रहूंगी? क्यां तै? खड़ी हो। खड़ी हो। हाड़ ना पाट दे तेरा, हरामजादी। ओए, खड़ी हो, आगे ना। बेरा पाटे दर्द किसा होवे है? बड़ी चौड़ी होवे थी। मैं तो बोला, पट्टी काट दूं, आसमान नै तलै ले आऊंगी, धरती पाड़ दूंगी, मन्ने कोई स्यामी बोल गया तो। कायरां की ढाळ मेरे घरां फोन क्यां तै करया? मेरा मारा टक्कर तू, इतनी है तो। इब लिया हो ना अपनी बुआ का सामना। इतने साल तै तेरे घरां किसे ने फोन करया के? तू कती खड़े सरदम तार रही आड़े। तू डट, तन्ने बताऊं इस घर में कौन रह, घर कौन ना रह, बताऊं के? हैं? मैं तो कोन रहूं। क्यों? क्यां तै? आगे ना। क्यां तै? ये क्या तरह बोलती? मन्ने कोना रहना आड़े। रहण जोगी है कोना तू। नू कोना माना तू, डट 1 मिनट, 1 मिनट। हाँ। हाँ, फांसी लगा इसके। कट जागी। कट जागी। हैं? कट जागी। बता, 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 बता। कितना ना। डट जा, ए बेटी, डट जा। खड़ी हो, खड़ी हो ले, खड़ी हो, के मैं कोना कहती? के हो गया? खड़ी हो। अरे खड़ी तो हो ले। कोना कहती के मैं ठाई है रे तेरी माँ ने? आ जा, एक बार खड़ी हो ले, साइड तनी। कोना कहती के मैं, खड़ी हो। कल के मैं कोनी कही। ए बेटी, के बात होगी इसी? अब तू एक बात बता, अरे तू तो शेर की बच्ची सै, आज ती तेरे ती कोई भी किमे कहणिया धरती के तख्ते पर पैदा कोन्या होया। अरे बहू तै तू इतनी डर गई, तू उसके पायां में बिछी पड़ी सै, के बात होगी? अरे इब क्यों डराण लाग रही है माँ? सब जिंदगी तन्ने इतना टॉर्चर करया, अपणे ऊपर बीती जब बेरा पाट्या, कितना दर्द होवै, कितना दुख होवै, क्यूकर गिड़गिड़ाणा पड़ै है। मारया करे सासू? फिर बहू आगे कुण मारया करे, नू बता दे नै। आज इतनी जान प्यारी होगी तन्ने, और जब तू हाथ चलाया करती इस बहू के ऊपर, तन्ने मार मार कर तन्ने इसकी देह दोहरी बना दी, कदे गोसे, कदे थप्पी, कदे किमे, हाथ में जो है तन्ने इन बहुआं को वो ठा के मारया। के सोचे थी सारी इसी सै, ला दी ना कूण में, बिठा दी ना एकड़ वासी। और सही होया। होया करे सै बहू। सही होया माँ, जो जिसा करया करे नै, उसके गेल उसा होया करे। अरे इसने तो और प्रसादा मिलना चाहिए था। गलती तो मेरी भी है बाबू, आज ती मेरा सांस ना पाट्या, मैं बोल्या ना। सही होया कोन्या भाई, सही करया सै। मतलब? मतलब यो है बाबू, यो सब किमे प्लान था मेरा। प्लान? हाँ, प्लान है। हितेश का इस घर में आणा। और तन्ने के कही थी? एक गाड़ी, और उसका दो गाड़ियां की हाँ भरणा, सब किमे वो मन्ने ही भेजा था। यो रिश्ता भी मन्ने ही भेजा था, सारे काम मन्ने करे थे। और इस तै भी मन्ने ही कही थी, अक तन्ने माँ गैली के के करणा सै, ताकि तू सुधरे माँ। तन्ने भाभी गैली के के करया, अरे इसके इतने मारे कूटे, तन्ने शर्म आवै सै? मैं नू चाह्या करता मेरी माँ सुधर जा, कुकर नै कुकर नै कुकर सुधर जा। तेरा सुधरण का सिर्फ मन्ने यो एक ही इलाज पाया माँ, जो मन्ने कर दिया। ठीक करया गुल्लू, माँ के ये लक्षण हैं, इन कामां बिना माँ सुधरे भी ना हो। इसके आगे कह के बूढ़े हो लिए, मर लिए, हाथ जोड़ लिए, गलती मांग ली। माँ। अरे यू ब्याही नकली है के? ब्याह असली सै भाई। माँ, हमने तो बुरी ना लागती। एक बात बताऊं, हर परिवार में इसा न इसा इंसान होए है जो थोड़ा स्वभाव का खारा हो है, पर वा एक अलग बात है। मेरी दादी भी है, मैंने कदी उस पर तो हाथ ना ठाया, तेरे पे क्यां तै ठाया? क्योंकि तू माँ लिमिट क्रॉस कर रही थी। वा भी तो बेटी है ना तेरी, तेरे सहारे, तेरे बेटे के सहारे अपना घर परिवार पिछला सब किमे छोड़ कर आ रही है। देख, जो मैंने करया ना, एक तरफ तो वो भी गलत है। उस खातर देख, मैं हाथ जोड़ के माफी मांगू और विनती भी करूँ हूँ तेरे ते, आगे ते इसा कुछ ना करिए म्हारे गेल। अगर तू हमने बेटी मानेगी ना, तो हम भी तन्ने अपनी माँ ही मानांगे। एक बार हमने बेटी की ढाल राख के तो देख। गलती मेरी है बेबे, मैं घणी चंडी बन गई थी। अर मैं के करूं, कई बहू भी इसी हो हैं जो सासुआं नै बासा पाणी प्या दे हैं। मन्ने न्यू सोची, हेमलता वह दिन आवै, उस तै पहले तू दाब ले, क्योंकि मन्ने इसी इसी बहू देखी है जो घिसड़ा घिसड़ा के गाल में अपनी सासुआं नै लेके जा हैं। मखा जै तेरे इसी आगी ना, तो तेरा बसेबा नहीं है। या भी मन्ने आंती है धर दाबी। तो दूसरे के जलती देख अपना थोड़ा फूक्या करे माँ। अरे माँ, हर बात की एक लिमिट होया करे, पर आप तो कति हद पार कर रहे थे। लड़ाई लड़ाई ना होया करती म्हारी, मेरे धोरै बस छोटा सा बहाना होया करता लड़न का, और या गलती ना करया करती किमे, बस मैं मौके ढूंढ्या करती, अक कद या छोटी ही बात में फंसै अर मैं इसने तोड़ूं। पर आज जब शेर नै सवा शेर टकराया है ना, जब न्यू बेरा पट्या है। तो माँ, कम तो बता, गलत सै तू। कम तै कम न्यू तो देखे, ये भी अपना घर छोड़ के आ रही है। कोई बात नहीं बेबे, जब मानै है ना माँ अपनी गलती। अच्छा। बस माँ। एक काम कर। हाँ। वो जिस दिन तू पहली बार आई थी ना, उस दिन सुथरी तरियां भीतर ना बड़ी। मैं न्यू चाहूँ हूँ एक बार फिर तन्ने बेटी की तरियां बाड़ूं। ठीक सै फिर। ले ये थाली। अच्छा। आज ले क्यों?